तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से स्वागत है हमन के एक और नवा वीडियो में। और ये नवा वीडियो में आप मन ला लेके आगे हन टॉप 5 नवा कलाकार, जेमा आप मन ला एमन के इनकम के बारे में बताबो। तो आवा संगवारी हो, वीडियो ला झटकुन स्टार्ट करथन। सीजी 11/3, नरेंद्र सरकार। भैया ह अपन नवा नवा कॉमेडी के दम म आदमी मन ला हांसे बर मजबूर करथे, तेकरे सेतिर भैया के चाहने वाला लाखों म हे। तो संगवारी हो, भैया के व्यूज ला देख के पता चलथे, भैया ह महीना के 50 से 60 हजार इनकम कर लेथे। अमलेश बंजारे छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग के नाम से गिने जाथे। त भैया के व्यूज ला देख के पता चलथे, वो ह महीना के 70 से 80 हजार रुपए इनकम कर लेथे। पकलू 85 टॉप कॉमेडियन किंग के नाम से जाने जाथे। तो भैया के व्यूज ला देख के पता चलथे, भैया ह महीना के 1 से 1.5 लाख रुपए इनकम कर लेथे। नितेश कॉमेडियन। नितेश कॉमेडियन छत्तीसगढ़ के ऐसा कलाकार हे, जेमन नवा नवा कॉमेडी के दम म आदमी मन ला हांसे बर मजबूर कर देथे। तेकरे सेतिर भैया ह टॉप कॉमेडियन किंग के नाम से जाने जाथे। त भैया के व्यूज ला देख के पता चलथे, भैया ह महीना के 1.5 से 2 लाख रुपए इनकम कर लेथे। अमलेश नागेश। अमलेश नागेश ला कोन नी जानत होही संगवारी हो, अपन नवा नवा कॉमेडी के दम म लइका से बुढ़वा जवान सब मन ला अपन कॉमेडी के दीवाना बना चुके संगवारी हो। भैया के व्यूज ला देख के पता चलथे, भैया ह महीना के 2 से 3 लाख रुपया इनकम कर लेथे। तो मिलबो नवा वीडियो लेके। तो हमर वीडियो अच्छा लागिस होही त चैनल सब्सक्राइब कर लहा एंड बेल आइकन ला प्रेस कर लहा, अउ ये वीडियो के आप मन ला नोटिफिकेशन पहुंच जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।